ये कैसे खुराक मांग रहा? अरे, मुझे ना करवानी तेरे से शेविंग वेविंग। अरे करवावेगा कैसे ना, पकड़ो रे इसे। अरे क्या कर रहा? अरे बचाइए यार दलजीत, बचाइए। अरे मैं ना बचाता तुझे, कदे ये मुझे ही पकड़ लें। बचाइए बे, बचाइए। प्यारे, ठा उस तरह। अबे छोड़ दो, अरे कट जाएगा। छोड़ के नहीं दो, पकड़। अरे कान कून कट जाएगी। कटेगी नहीं, नहीं कटने की, बेहतरीन तरीके। गुरुजी, पेल दो दुम दबा के। बेहतरीन तरीके से। अबे सरदार, बचा ले। वो क्या बचावा है, वो तो भाग गया तुझे छोड़ के बेहतरीन तरीके से। अब नहीं आने देने किसी को भी। इधर। ओए। तू दिन में को 5-5 रुपए कमा के लावे, ऐसे घर चल रहा? हैं? के कह्या, होटल में खाणे को जी कर रहा? ये ऐल फैल छोड़ दे, तन्ने मेरी सारी कमाई लुटा दी। लुटाणे को तो ना घर में नोटों की गड्डी धरी। हैं? के कह्या, पैसे लुटाणे तै घबराती ना हूँ, तू क्यों घबरावेगी? तुझे कौन सा कमाणे पड़ रहे? कमाई? कमाई को तू लावे के है? तू तो शुक्र मना, जुगाड़ लगा लूगा के काम चलाती रहूं। हैं? के कह्या, तू ना डरती? अरे तू क्यों डरेगी? मुझे सारा पता, तन्ने पूरी आवारागर्दी करी अपनी जवानी में। मैंने आवारागर्दी करी? हाँ, मैंने करी आवारागर्दी। तन्ने कौन सी कसर छोड़ दी? तन्ने भी पूरी आवारागर्दी करी। हाँ, मैंने भी करी। मैं क्या नाट रहा? तू मेरी पूंछ पाल ले। हे भगवान, तन्ने ये कैसी जोड़ी बनाई? हैं? के कह्या, कैसी जोड़ी बनाई? भगवान ने बढ़िया जोड़ी बनाई। मन्ने भी आवारागर्दी करी अर तन्ने भी आवारागर्दी करी अर दोनों के गुण मिल गए अर हो गया ब्याह। मैं आवारा अर तू आवारी। गया नहीं यहाँ से, आवारी बता रहा मुझे, थम जा तू। देख ले, आगी ना अपनी नीच हरकत पर। रुक जा तू, मैं बताऊंगी कैसी हो आवारी। हाँ भाई प्यारे, ना तो तुम्हारी कोई प्यारी है और ना मेरी कोई महबूबा। ऐसे कैसे जिंदगी कटेगी दुम दबा के? हाँ यार, तू सही कह रहा। या बात तो मन्ने सोची ही नहीं कदी बेहतरीन तरीके से। अबे कभी सोच सोच में जिंदगी निकल जा दुम दबा के। टेम के हो रहा? टेम? टेम तो प्यार का हो रहा बेहतरीन तरीके से। भाई साहब, घड़ी हो तो बता दो, वरना रहन दो। अबे रहन कैसे दें, बिना घड़ी के समझ रिया हमें? प्यारे, चल बे अपनी घड़ी निकाल। बेहतरीन तरीके से। ले इसे पकड़ जरा हाथ में। ला दे। गेर हाथ में। भाई साहब, तुम ये बता दो, दो दो घड़ी का के करोगे? चुप रहो, फालतू ना बोल ले। टेम बताण दे बेहतरीन तरीके से। भैये, 9 बजकर 15 मिनट हो रही हैं दुम दबा के। अच्छा जी, टेम तो ठीक है, पर दो दो घड़ी क्यों देखा करो तुम? बे बावली पूंछ, मेरी सुन, मेरी घड़ी में केवल घंटे की सुई है, मिनट की नहीं, दुम दबा के। अरे मेरी सुन ले, मेरी घड़ी में मिनट की सुई है, समझ गया? घंटे की नी, बेहतरीन तरीके से। अबे दोनों में देख कर ही तो सही टाइम बताएंगे दुम दबा के। समझ गया? अर या प्यारे और महबूब की जोड़ी है बेहतरीन तरीके से। एक काम कर, इब तू लिकड़ ले और पीछे मुड़ के ना देखे। अन्नी साले भूत हैं हम, चिपट जाएंगे, छोड़ने के नहीं बेहतरीन तरीके से। चलो भाई प्यारे। ताऊ, थोड़ा सा कष्ट और कर दे। अरे, यू क्या कर रहा है बे रे? ए, के कह्या, बाल रह रे? अरे, अभी मन्ने काटे ही कहाँ है, अभी तो मैं करीम लगा रहा। हट, मैं ना कटवा रहा बाल, हट। ना कटवा रहा, मत कटवावे। बताओ, बहरे की दुकान पे तो काम ऐसे ही हो। वो बेहतरीन तरीके से, क्यों भाई? बैठ जा। उस्ताद जी, हमें भी कुछ सिखा दो, बहुत दिन हो गए थारी सेवा करतो करतो बेहतरीन तरीके से। उस्ताद जी, और हम भी कुछ खा कमा लेंगे, दुम दबा के। हाँ, हाँ। ए, काम सिखा दूं? आजा तो बैठ कुर्सी पे। अब बैठा जी बेहतरीन तरीके से। लो। मूछ देख लो उस्ताद जी। बेहतरीन ये। आय हाय हाय हाय। आय हाय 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 हाय। लो गुरुजी, उस तरह। बेचारा। अरे, यू क्या कर दिया? कहाँ गया थारा उस्ताद? भाई, हमें क्या पता कहाँ गया। मेरी मूछ वापस लगाओ। मूछ वापस लगावें? अजी, ऐसा कैसे हो सका है बेहतरीन तरीके से? सालो, जब मूछ उड़ानी जानो, जमानी नहीं जानते। ये ले, ये ले, साले, ये ले। इसका तो मार दे एक आधा। भगवान करे तेरा भला बिल्कुल ना होवे म्हारे उस्ताद। आज का प्यारे, चुप हो जा, चुप हो जा। तेरे तो एक भी नहीं बना। मुंह पर कर ले भाई, तेरे मुंह में तो सड़ांध आ रही बेहतरीन तरीके से। ओ महबूब। हाँ, क्या बात है? यार, म्हारे तो धोले बाल आ गए ढेर। धोले? बे तू यार नहाता धोता तो है नहीं, बदबू तो इनमें उठ रही। नहाने तै काले बाल आ जा। और? अच्छा। हाँ भाई, जी। शेव करानी है। शेविंग करवानी? आओ जी, बैठो, बैठो, बैठो। बेहतरीन तरीके से करेंगे शेविंग। थारा उस्ताद कहाँ है भाई? अजी, तम म्हारा हाथ लगवा के देखो, उस्ताद को भूल जाओगे, दुम दबा के। ओ, इधर दिखा। मुझे दे, मुझे दे। मजा आ रहा पूरा। बस, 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 रुक जा। झाग पूरे उठ गए इस टाइम। मजा पूरा अरे, तेरे पे नहीं आता। उस्ताद जी ने मुझे बढ़िया सिखा रखा। तुझे सिखा रखा, कहीं झाड़ू सी मार रहा बेहतरीन तरीके से। मुझे क्यों भांडा है? आराम तो करे रहे, देख कैसे। अच्छा, ये बताओ, तुमने किसी गधे की शेविंग करी? गधे की शेविंग? हाँ, हाँ, तुमने कदी गधे की शेविंग करी? नहीं भाईजान। हाँ जी, करी नी, आज पहला ही मौका है। हैं? बस तेरी, कहाँ गया? उठाइए। प्यारे। हाँ। निकल गया शिकार हाथ से। कोई बात नहीं, फिर फंसेगा दुम दबा के। हाँ, सही कह रहा, बेहतरीन तरीके से। यार महबूब, मन्ने ऐसा सुना, तू बहुत बढ़िया मालिश करे बेहतरीन तरीके से। भाई, मालिश तो बहुत गजब करूं भाई मैं। आजा, कर दे, मेरी कर दे। अब तेरी। ये रेशमी जुल्फें, आय हाय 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 हाय। शरबती आंखें, बेहतरीन तरीके से। इन्हें देख कर जी रहे हैं सभी। अरे वाह, गजब कर दिए। ये रेशमी आय हाय हाय हाय। जुल्फें, ये शरबती बेहतरीन तरीके से। आंखें, इन्हें देख आय हाय, कर जी रहे हैं सभी। जी रहे हैं सभी। इन्हें देख कर जी रहे हैं सभी। अरे नाइके, तन्ने या दुकान कर ली? हाँ जी। कद तै? बस परसों तै ही करी जी। क्यों, दिल्ली में के रहा? अजी चौधरी साहब, के बताऊं, वहां शेविंग करवा लेते, पैसा कोई दे नी था। मन्ने तो बाबरपुर तै बंद करके धंधा और अपना सरूरपुर में ही खोल ली जी दुकान। बा, बहुत बढ़िया करया। आ जाओ, बैठो। आगे। नाई के, शेविंग का के रेट हो रहा? ए, के कह्या, तेरे पेट में दर्द हो रहा? ए, पेट में दर्द हो रहा तो डॉक्टर कै चला जा, यहाँ के लेण आया है? अरे बहरे बादल, सेविंग कितने में बना रहा? के कह्या? तेरे पे चल्या ना जा रहा? अरे तेरे पे चल्या ना जा रहा तो मेरे चेल्ले ठा के गेर आवैंगे। नाई के बहरे, न्यू बता सेविंग का के रेट ले रहा, कितने में बना रहा? के कह्या, सेविंग कितने में बना रहा? भाई आलीशान तो है 25 रुपए की, स्पेशल है 15 रुपए की, सादी है 10 रुपए की अर चालू फ्री की। फ्री की? फिर तो चालू बना दे। के कह्या, कोई सी बना दे? छांट ले तू। चालू ही बना दे फिर। चालू बना दूं? यू तो धरा पाणी, पाणी का हाथ मार अर चला उस तरह अर बना ले अपने आप। चालू तो ऐसी हो। नाई के, बहुत चालू हो रहा तू। दिल्ली में नू ही बगाया, मुझे नहीं पता था। तजे फेर देखूंगा, देखा बिंटा, गाम में आऊंगा जिब देखूंगा तजे। चालू तम ही हो सको, हम नहीं हो सकते। अपने आप को होशियार मान रहे हैं। ओ, गुरुजी। उस्ताद, अपने आप को होशियार मान रहा था बेहतरीन तरीके से।